संगवारी हो, नवा बछर आ गे हे 2024, अउ यही बीच म, यही बछर म नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म आप मन के बीच म आते जावत हे, जेन ला आप मन सोशल मीडिया के जरिए देखत हव, जानत हव। और अभी का है, ये देखो, नया पिक्चर आ गे हे, तहीं बनबे मोर दुल्हनिया करके। और एखर जो प्रोडक्शन हाउस है, कहा जाए एनवी फिल्म प्रोडक्शन के द्वारा तहीं बनबे मोर दुल्हनिया के जो फिल्म के प्रमोशन है, वो अतका जोरों शोरों से करत हैं, सोशल मीडिया के जरिए से हो सके या यूट्यूबर मन के जरिए से हो सके या पत्रकार मन के जरिए से। तो मतलब खर्चा जैसे करत हैं, जैसे ये देखो, कटआउट देख सकत हो आप मन कि ये कटआउट 30 फीट के बनाया गया है। 30 फीट के मतलब अपन छत्तीसगढ़ी इतिहास के पहली बेरा है जेन म अतका बड़े अपन दिलेश साहू एवं अनिकृति चौहान जी के कटआउट बनाए हैं। काबर कि एकर से अउ भी कटआउट बनत रहिसे, लेकिन वो ह एकर ले छोटे छोटे बनत रहिसे, लेकिन ए बेरी 30 फीट के बनाया गया है हमर छत्तीसगढ़ में पहली बार। और ये जो कटआउट बनवाए हैं अपन निर्माता जो नीरा वर्मा मैम हैं, वही है निर्देशक भी है फिल्म के, तो ओखर जरिया ये चीज ला बनवाया गया है। एनवी एंटरटेनमेंट प्रेजेंट के द्वारा ये फिल्म ह आवत है, तहीं बनबे मोर दुल्हनिया करके। और अभी लगातार हमला ये सब चीज देखे बर मिलही। और ये फिल्म ह आवत है 19 जनवरी के। नमस्कार, मैं श्याम पटेल और आप मन देखत हो सावधान छत्तीसगढ़। और संगवारी हो, हमन यही कहना चाहतन कि आप मन जैसे सोशल मीडिया के जरिए से हो सके या फिर तमाम जो चैनल होथे सोशल मीडिया में या फिर पत्रकारिता के द्वारा, तो वो सब चीज़ से आप मन ला जानकारी प्राप्त हो गिस होही और या फिर आप मन ला एखर द्वारा अभी पता चलत होही। तो आप मन भी ये फिल्म ला देखे खातिर 19 जनवरी के सिनेमा घर म आप मन जरूर अइहा। नमस्कार।